मन सबके पढ़ा जत्रा समिति पढ़ा जत्रा महोत्सव का हार्दिक हार्दिक बधाई, बहुत सारा शुभकामनाएं। और अवल तमाम गोतिया मेहमान मंच सब उपस्थित गोतिया मन सबके इस ऐतिहासिक पढ़ा जत्रा का हमें बहुत बहुत बधाई दिला। आदरणीय गुरुजी हमारे घर दोनों धरोहर पद्मश्री मुकुल नायक जी और मधु मंसूरी जी दोनों मौजूद हैं। हमें बहुत खुशी महसूस करेगा इस गौरवित समय में जब हमें स्टेज में हमें कोई मुकाबला रखे गुरुजी मन हमें के तो पैदा कर रहे हैं, हमें पोषण बढ़ल सुगा जैसा नहीं मैना नहीं रही, लेकिन ऐसा मंच में जब महान हस्ती जे हमके लगे राष्ट्रीय स्तर के कलाकार में गिनते हमें ना दोनों गुरुजी संगे हैं, ये बड़ा खुशी का बात है। इधर सामने प्रस्तुति अगर गाना के करना ये बहुत बहुत बेस्ट बात है, रामा लगी बहुत खुशी का बात है। एक गुरुजी कर गीत के हमें है गुरुजी कर गीत के एक हमें सुनाई जाती है, उसके बाद हमें मन अपने वाले स्टाइल तो है ही है, लेकिन बात जब यात्रा पढ़ा यात्रा कराए तो यात्रा क्योंकि हाँ बीच में गुरुजी के फोन कर रहे कि गुरुजी बोला गीत हमके बड़ा पसंद लगेला, लेकिन गीत कर जे बोल है से हमके बड़ा कठिन लगेला, कोनो उपाय कोनो रास्ता बताओ कि हम कैसे कर उस समय कर बना गीत गुरुजी कर आज भी हमके लगेला पूरा गायक ले कम से कम आधा घंटा चाहिए एक ठो गीत, इतना बढ़िया गीत है लेकिन से के दोहराना मुश्किल है। हमें कोशिश करें कि उस बोल में अगर थोड़ा सा गीत गाए दी तो हमारा लगिन जीत जीते लगिल है। बहुत बहुत धन्यवाद। चलो हो ऐसा धूप में हमके लगे इतना धूप में भी इस तरह का पब्लिक आना इस चीज का सबूत है कि आज भी बड़ा यात्रा के लेके कितना आदमी एक्टिव है। 7वां बड़ा यात्रा है मन मना थी और इतना धूप में भी दादा मन नाचा थे दो तीन को बात है। एक बार इनकर लगी ताली बजा दो, एक बार जोरदार ताली बजा दो।